सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शारदीय नवरात्रा के आज अठवां दिन हे। भक्त सभे करतन महागौरी के पूजा अर्चना। कहूँ-कहूँ आज सतमी भी मनावल जा रहल हे। अइसे सभे जगह दुर्गा मइया के पट खोल देवल गेल हे। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार दुर्गा मइया के कैलन पूजा अर्चना। बिहार में पाँच फेज में करावल जाए पैक्स के चुनाव। अब विधायक या एमएलसी ग्रामीण इलाका में सोलर लाइट के अनुशंसा न कर पौतन। 2028 तक अब देश भर में गरीब के बीच देवल जाए मुफ्त अनाज। ब्रह्मांड के रहस्य से पर्दा उठे तक तिब्बत में निर्मित दूरबीन। दिल्ली के सीएम आवास जेकरा में केजरीवाल रहा हलन, उ खाली करके आतिशी के देलन। ओकरा में से आतिशी के सामान निकाल देवल गए। आरजेडी के पूर्व विधायक अरुण यादव के 19.3 करोड़ के संपत्ति ईडी कैलक जब्त। एकरा साथे बैंक अकाउंट और घर के भी एकरा में सम्मिलित कैल गेल है। न रहलन देश के सबसे बड़गर उद्योगपति रतन टाटा। कैंडी अस्पताल में उलेलन अंतिम सांस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू उनकर मौत पर जतौलन दुख। मुंगेर में 11 गो अर्ध निर्मित पिस्तौल के साथे 4 गो तस्कर के पुलिस कैलक गिरफ्तार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज लाओस रवाना हो रहा है। दमिश्क में इजराइल हमला जारी, 7 आदमी के है मौत के खबर। 8000 मीटर ऊंचगर 14 गो पहाड़ के चोटी पर नेपाल के महिला पर्वतारोही यंगजुम शेरपा विजयी पौलर। अमेरिका में तूफान मिल्टन मचौलक तबाही। 10 लाख आदमी होलन इ तूफान से प्रभावित। फ्लोरिडा में तूफान के विशेष असर देखल गए। यूक्रेन रूस के हथियार डिपो पर कैलक हमला। डेविस बेकर, डेमिस हसाबिस, जॉन जेपर के रसायन विभाग के ई बच्छर के नोबेल पुरस्कार दिल जाए। शहर में जहां तहां कैल गेल डांडिया के आयोजन। बांके बाजार के सैफगंज में संचालित सीएसपी से 50,000 रुपया लुटेरा लूट लेला। रूसी महिला से गया जी में मोबाइल छीने वाला के रेल पुलिस कैलक गिरफ्तार। शांति व्यवस्था के लेके गया जी में कैल गेल फ्लैग मार्च। नरेंद्र सिंह के लघु कथा संग्रह कलम की रफ्तार और कविता संग्रह अनुभूति का प्रस्फुटन के कैल गेल विमोचन। और अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप टी20 में भारत श्रीलंका के 86 रन से हरा दिला। भारत बांग्लादेश के दूसर का टी20 मैच हरा के सीरीज के बार बढ़त 2-0 के ले लेला। राजगीर में एशियाई चैंपियन हॉकी ट्रॉफी में भाग ले वाला विदेशी खिलाड़ी बोध गया में रह सका। 38वां राष्ट्रीय खेल अगला साल उत्तराखंड में करावल जाए। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।